कुछ गुरु से सीखे हो कि अपने मन के? वही मोर दादाजी। दादाजी से सीखे हो आप? मेहतर प्रसाद वैद्य। अच्छा, तो भरथरी के जो गायन आप शुरू करे हो, एमा कोई साज बाज के साथ शुरू करे हो कि अकेला? पहले वइसने नहीं रहिसे सर। वो चिंकारा, हाँ। खंझेरी अउ मोर दादाजी रहे, म्हणजे तीन झन रहे, तीन झन में काम होत रहिसे। तो वो समय के बाद कुछ का शुरुआत करो गायन के, ऐसे कुछ बताना चाहो? तो मोर दादाजी मन सिखात रहे, तो बचपन में सिखात रहे, तो थोड़ा सा सेवा गीत चलात रहिसे। हाँ। तो एक लाइन में मैं गा के बता देत हूँ। जरूर, जरूर। तोर डंडा सरन पखारव, जय महामाया दाई। तोर डंडा सरन पखारव, जय महामाया दाई। जय महामाया दाई, ओ मोर जय महामाया दाई। जय महामाया दाई, ओ मोर जय महामाया दाई। तोल घेरी भेरी, तोल घेरी भेरी बली बली जावा ओ, जय महामाया दाई। तोर घेरी भेरी बली बली जावा ओ, जय महामाया दाई। ये रहिसे।